अरे न्यू बोल्या के सुख थोड़े दुख घणे जगत में, भाई भोगे कष्ट सरे राणी। ये किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। अरे सुख थोड़े दुख घणे जगत में, अरे भोगे कष्ट सरे राणी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। बहुत अच्छे। महाराज जी खुद चाल के आए। एक बार ताली बजानी पड़ेगी भाई। एक बात समझ में ना, बाबा पीसे दे, तम हंसो हो जब भी पीसे दे, के चक्कर है? अच्छा, अरे वो पुष्पा फिल्म की बात करे है के? हाँ। ओए होए, मैं साला झुकेगा नहीं। क्या? जोरदार ताली बजाओ, जोरदार ताली। जय हो गुरु जी। भजन के बोल, कौन क्यूकर दुखी है, सुनिए क्या लिखा। मात कुलछणी मूरख बेटा। मात कुलछणी मूरख बेटा। मात कुलछणी मूरख बेटा, फूहड़ नारी दुख दे दे। बुरे की संगत जुआ जामनी, चोरी जारी दुख दे दे। बुरे की संगत जुआ जामनी, चोरी जारी दुख दे दे। बाप के मौसी बुरा पड़ोसी, ओछी यारी दुख दे दे। पख बिन खेती फसल पछेती, गोड्डी क्यारी दुख दे दे। पख बिन खेती फसल पछेती, गोड्डी क्यारी दुख दे दे। अरे सब बीमारी दुख दे दे। सब बीमारी दुख दे दे। ओ चिंता चित हरे रानी, किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे रानी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे रानी। ये हो, ये रानी। अरे कीड़ी कण बिन, हाथी मण बिन। ये ना कीड़ी कण बिन, हाथी मण बिन। ये बुजुर्ग जानते हैं, एक कीड़ी एक टाइम में एक कण खाती है लोगो, और एक हाथी 1 मण 40 किलो। वो भगवान एक कीड़ी को एक कण और हाथी को 1 मण उसके टेम पे दे देगा, लेकिन देगा दुखी करके। भाई कीड़ी कण बिन, हाथी मण बिन, नागण फण बिन दुखी रहे। ऋषि भजन बिन, इंद्री मन बिन, कृपण धन बिन दुखी रहे। ऋषि भजन बिन, इंद्री मन बिन, कृपण धन बिन दुखी रहे। घेरी बन बिन, सूरा रण बिन, भूखा अन बिन दुखी रहे। पांच जन्म बिन, चकवी मिलण बिन, सती सजन बिन दुखी रहे। पांच जन्म बिन, चकवी मिलण बिन, सती सजन बिन दुखी रहे। एक पक्षी गगन बिन दुखी रहे, एक पक्षी गगन बिन दुखी रहे, पिंजरे में आण घिरे रानी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे रानी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी दुखी फिरे राणी। आज का इंसान अपने दुख ते दुखी कम, दूसरे के सुख ते घणा दुखी है। नोटबंदी होगी, न्यू दुखी कोन्या के तेरे गोज में नोट ना, एटीएम लाइन में खड़ा बैंक के बाहर, पर न्यू सुखी है, देख तेरला बड़ा अधिकारी भी आके खड़ा लेन में। दूसरे ने दुखी देख के आपां खुश हो जाते हैं। और आज की डेट में पता ही नहीं कौन क्यूकर दुखी है। एक गाम में मैं प्रोग्राम करण गया, गाम में भीतर बड़ा, एक बुढ़िया 60 साल की देहलियां में बैठकर रोण लाग रही। मैं बोल्या, "ताई क्यों रोवे है?" बोली, "कोई बात ना बेटा, ठाली बैठी थी, सोचा रोई लूं 5 मिनट।" पता ही नहीं क्यों दुखी है। सज्जनो, इंसान का खुश रहने का मंत्र है, दुनिया में सारी टेंशन खत्म, अगर इच्छा खत्म हो जा। जब तक ये इच्छा रहेगी, तब तक माणस नुए दुखी रहेगा। और सुनो, कौन क्यूकर दुखी है? कैसे? ओ गुरुजी। अरे खेत उमाळा, खेत उमाळा, माह में पाळा। ये रे खेत उमाळा, माह में पाळा। कूड़ा काळा दुख दे दे, भुंडे मुंह आळा, भुंडे मुंह आळा, आवे दिवाळा, बिगड़ा ताळा दुख दे दे। आवे दिवाळा, बिगड़ा ताळा दुख दे दे। अरे पैर में छाला, आंख में जाला, दाल में काळा दुख दे दे। पछीत में, पछीत में नाळा, भीत में आळा, घर में साळा दुख दे दे। पछीत में नाळा, भीत में आळा, घर में साळा दुख दे दे। पछीत में नाळा, भीत में आळा, घर में साळा दुख दे दे। और सबसे बड़ी टेंशन खत्म कब? के खर्च कुढाळा दुख दे दे, खर्च कुढाळा दुख दे दे, जब टोटा तंग करे राणी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे राणी। एक मजाकिया चुटकुला है सज्जनो। एक छोरा जिसकी उम्र 10-12 साल, उसका बाबू और उसकी माँ टोटे ने दुखी कर दिए। उन्ने सोचा कि खेतां में, बन में जाके तपस्या करेंगे और मरेंगे। बन के बीच चले गए, जंगल में चले गए और तीनों भगवान भोलेनाथ की आराधना करने लगे। और सूत इसा बैठा, 2 घंटे में भोले ने सुन ली। भोला आ गया, आके बोले, "भाई मांगो, क्या मांगना चाहते हो?" छोरा, छोरे की माँ और छोरे का बापू, तीन माणस और तीन ही वरदान दे दिए। पहला नंबर दिया उस औरत को के मांग ले, एक वरदान दिया, जो तू कहेगी मैं तन्ने वो दे दूंगा। भोला न्यू बोल्या। इब औरत की सोच देखो कैसी, एक वरदान जणे के मांग ल्यूं। सोचती सोचती उसने मांग्या के भोलेनाथ, मेरे लिए वरदान में एक काम कर, तू मन्ने इस धरती की सबसे सुंदर, सबसे ब्यूटीफुल हीरोइन बना दे। मैं काली हूं, मन्ने भूरी कर दे, मन्ने बढ़िया सुथरी लुगाई बना दे। भोलेनाथ ने कह दी तथास्तु, वा तो बन गई ऐश्वर्या राय बरगी। नंबर आया उसके धणी का। धणी ने सोच्या, अगर तन्ने धन मांग्या, पीसे मांगे, रपिये मांगे, तू काला अर या भूरी, काल नै भाजैगी किसी और के साथ में, फूकेगा तन्नै। गुस्सा आ गया। छोह में आके, मर्द की बुद्धि ऐसी, छोह में आके न्यू बोल्या, भोलेनाथ, देख इसने कितना गलत चीज मांग ली। अरे रपिये मांगती, धन मांगती, घर मकान मांगती, इन्ने सुंदरता मांगी है, या तो इसका मतलब मेरी बेइज्जती करवावेगी। हे भोलेनाथ, मेरे लिए वरदान में तू इसने गधी बना दे। कर दी भोलेनाथ ने तथास्तु, होची क्यूकर ती, डोले फिर वा। नंबर आया बेटा का, छोरे का। इब छोरा सोचे, मम्मी और बाबू दोनों ही डूब गए। मन मन में सोचे, तू धन मांगेगा, काल नै स्कूल में जाऊंगा, तेरे साथ के छोरे न्यू कहेंगे, देख यो आ लिया गधी का छोरा। न्यू बोले, भोलेनाथ, मेरे लिए वरदान में मेरी माँ जिसी थी, उसी कर दे। कहने का मतलब, हमें पता ही नहीं कि हमें कब मांगना है और क्या मांगना है। इंसान की सोच इतनी बड़ी होगी, बस एक वरदान मिल जाए तो सोचता है कि इस एक वरदान में सब कुछ मिल जा। लेकिन लोगों, कर्म करे तो मिलता है। पंडित लक्ष्मी चंद ने भी कही एक बात, क्या? ए मानव शुभ कर्म करया कर, ए मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। हे मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। वो बहुत अच्छे। मैला बाणा लागे लाणा। मैला बाणा लागे लाणा। कुबद कमाणा दुख दे दे, गरीब सताणा, रोब जमाणा, भूल में आणा दुख दे दे। गरीब सताणा, भूल में आणा, आणा दुख दे दे। बैर पुराणा, बैर पुराणा, गाम में थाणा, जाते खाणा दुख दे दे। जाथर थोड़ा रे बोझा ज्यादा, दूर सिमाणा दुख दे दे। जाथर थोड़ा बोझा ज्यादा, दूर सिमाणा दुख दे दे। एक सुर बिन गाणा दुख दे दे। सुर बिन गाणा दुख दे दे, अरे सुर बिन गाणा दुख दे दे। है तू जगदीश करे रानी। किस किस के दुख दूर करूं या, दुनिया दुखी फिरे रानी। दुख दूर करूं या, दुनिया दुखी।